अरे आखा तो लीना देखो हाथ में रे वीरा, हाथ में जी। सिमरत सरिजनहार। गाम सिरोही मायने पूगिया जी वीरा पूगिया रे। सूरा के जी दरबार, नहीं रे निवेला सूरो, देवड़ो जी अम्मी, देवड़ो जी। अरे हाँ भाई। भलो नाम भगवान को लियो सो। यार लियो सा। तो केवे आखा लीना हाथ में ने सिंवरे सरजनहार। अरे गांव सिरोही में पूगिया अर वे सूरा के दरबार। अब सूरो तो आप वो मंदिर के सामने बैठो बैठो भगवान रा भजन करो। और पाछे नु जार गयो, लियो महाराज। सूरो मन में सोच्यो, कोई प्रसाद है तो दी के मंदिर में आवे तो प्रसाद ही चढ़ाया करे। हाथ पाछे ने करियो, क्यो ल्या। जी के मैं आखा दिया, ये देखियो रे, के ए काई है? क्यो महाराज आखा है क्यो। अरे कां का? क्यो जमा का। अरे जमो है कठे? क्यो दिल्ली के मायने। बादशाह दिरावे क्यो। क्यो रे है कद को? क्यो महाराज भले आज चालो, चाहे 5 दिन बाद में आ जाइए, आगे सामान हमारा सामग्री सब ठीक है, पड़ी है की। हाँ, ताको समय में गिरने आ जाइए होते तो। सूरो मन में विचार करियो कि अबकालो जमो तो क्यों भारी दिखे, क्यों दिल्ली है ना। तो वो तो आखा दे जाते रहे। और सूरो रामदेव जी महाराज के बाबा अबकालो जमो भारी है कियो। हाँ, दिल्ली को है कियो। रामदेव जी महाराज आकाशवाणी करी कियो, सूरा, क्यों चिंता करे कियो? मैं थारे साथ हूँ कियो, जा कियो जमो दिया। तो सूरा ने विश्वास आ गयो कि आपणो धणी सागे जना आपां ने डर काई है कि चलो। 5-7 दिन यार आपको के तंदूरो खांधा पर ले आपको नहा धो रवानो। तो माता जार फिरी रे बेटा आसी जाए। के माता जमो जगावो जमो कीधो। क्यो कठे, क्यो घर दिल्ली के माय, माय के। गढ़ तो दिल्ली में ये माता मैं तो जावे श्याम, गढ़ तो दिल्ली में ये माता मैं तो जावे श्याम, मैं तो जमेलो जगावां रामा पीर को ये मारी माता ये, जमेलो जगावां रामा पीर को ये मारी माता ये। दिल्ली तो गियोड़ा रे, पाछा नहीं रे बावड़िया। दिल्ली तो गियोड़ा रे, पाछा नहीं रे बावड़िया। कोई रे गया तो सिरे रा रे ताज, सुणे मारा लाला। जिका रे गया रे सिरे रा रे ताज, सुणे मारा सूरा रे। बोलो ना भगवान को लियो सा, तो यहाँ लियो सा। तो माता जी केवा लागी रे बेटा, आ सीधा ये। ना सूरो केवे गढ़ दिल्ली में, ये माता मैं तो जावसूं, मैं जमलो जगाऊं एक रामा पीर को। आका आएड़ा है जो माता मन जाणू पड़ी। कियो रे गढ़ दिल्ली में रे बेटा मत जावजे, दिल्ली पुराणू राज है। बठे बादशाह को राज है बेटा। हाँ। जरा केवे, अरे दिल्ली गियोड़ा रे बेटा पाछा नहीं बावड़िया, बांगा रे गया सिर का ताज। बठे गियोड़ा कोई लाखां में इक्यो दुक्यो आई है कि बाकी जीव तो कोई नहीं होगी। तो आका गियोड़ा है कियो। सूरो केवे माता क्यों चिंता करे, कियो मारी रामदेव जी महाराज मारो धणी मारे साथ में है। और बाकी मन जावणो पड़ी कियो। के वाह बेटा, थारी अच्छी है के। हाँ। तो सूरो रवाने हुए तो देखो, सूरा ने केड़ा सुगन हुए। अरे कुंवारी किरण्या रे छड़के से छींकियो। कुंवारी तो किरण्या रे छड़के से छींकियो। कोई मंगरा में बोले रे कागे, सुणे मारा सूरा। एका मंगरा में बोले काला कागे, सुणे मारा सूरा रे। कुंवारी किरण्या ने ये कुड़लो हाथी दांत रो। कुंवारी किरण्या ने ये कुड़लो हाथी दांत रो। कोई कोवन सोवन चांद, सुणे मारी माता, मैया कोवन सोवन चांद, सुणे मारी माता जी। बोलो ना भगवान को लियो सा, ओ या लियो सा। अरे कुंवारी किरण्या रे छड़के छींकियो, मंगरा में बोले काला काग। ए बेटा, तन सुगन इसका खोटा हो गया कियो। जरा केवे कुंवारी किरण्या ने ये माता चुड़लो दांत को और कोवा ने सोवन चांद। ए बेटा, मन तो ये सुगन माड़ा लागे कियो। आ सुगन गियोड़ा रे बेटा, पाछा आपां नहीं मिलां, मने यां लागे कि मिलता कोनी दीखां के। तो सूरो बठूं आपको दिल्ली रे कने जावे, तो दिल्ली रे मांय कांई धमाधम ज्यादा मास वे लियो। तो एक छाणा चुगे बूढ़ी डोकरी गांव के गोरवां, वो मन में सोच्यो, देखां नी बात कांई है कि पूछां तो सरी डोकरी ने। ए, अत्ता कने धमाधम कांका उड़े के, कांका बाजे के, तो कांई केवे। ये छाणा चुगती है बूढ़ी डोकरी है माजी डोकरी है। घमसान। कांई रे नी वेला सूरो देवड़ो जी, देवड़ो रे। बादशाह रे दरबार, कांई रे नी वेला अनड़ी देवड़ो जी। ए जी। भलो ना भगवान को लियो संग, ओ यां लियो संग। तो केवे छाणा चौथी बूढ़ी डोकरी माजी के दे मने साचा समाचार। ए दिल्ली में बाजा कांरा बाजिया ए माता, ए कांका पड़े घमसान? ए कांका उठे आ धमाधम? डोकरी के रे बेटा, उणे मारवाड़ के मायने, सिरोही के मायने सूरो नांव देवड़ो बतावे। ए बींके वास्ते कियो घड़ीजे कियो, कियो कांई? कियो तलवारां, ढालां, तोपां, बंदूकां, बीने मारबा के वास्ते घड़ीजे के शस्त्र पाती। वो मन में सोच्यो, थारी भली में माँ केवे की बात तो साची है कियो। पण कियो कोई भगवान करी दिया उसी। चालो तो सरी के। तो सूरो है जको आपको बादशाह के दरवाजा कने गियो। तो आगे पहरादार हुआ संतरी। बे मन में सोच्यो रे, आदमी दीखबा में चोखो दीखे के। पण कियो ओटे मायने काने जाय पूछां तो सरी, संदो आदमी है के। कियां आयो है वो? कियां आयो है के? बिण जार पूछे रे भाई, तू कठूं आयो है, कांई थारो नाम है? कियो मैं सिरोही आयो हूँ, सूरो देवड़ो म्हारो नाम है। कियो अठे, कियो अठे जमू जगावा ने, कियो जमू जाग्यो भाई रे, कियो आ तो। हाँ, गाढ़ो जागेड़ो है के जमू कियो। अब कांई केवे देखो। अरे निवण करो रे सूरा चावे सो। जल्दी कर लो नी संताप, निवण करो रे सूरा चावे सो। जल्दी करो नी संताप, नहीं तो मारो रे जावेसी। घरां कळपे मायर बाप, नहीं तो मारो सूरा जावेसी। घरां कळपे मायर बाप, अरे नहीं रे नी वेला सूरो देवड़ो। ये तो साहेब रो सतिया रे, नहीं रे नी वेला अनड़ी देवड़ो जी। ए जी। भलो ना भगवान को लियो सा, ओ यां लियो सा। तो केवे निवण करो रे सूरा चाव सूं, जल्दी कर लियो संताप, नहीं तो मारियो जावसी रे सूरा, घरां कळपेला थारा मायर बाप है। म्हारो केणो माने तो पाछा चल्या जाओ कियो। कियो भाई वो ठीक है थांको केणो, पण एक बात म्हारी सुण लियो। कियो कांई? कियो म्हारे हाथ है दो ही, तो एक हाथ को ऊठ तो म्हारे माता पिता ने निवण करूं, और दूसरो कोनो ही धरती माता ने, थारा बादशाह ने कह दे के म्हारे तीसरो हाथ लगा दे, एकर कोनी 20 बार निवण कर लेऊं, के बाकी आ दोनूं हाथों तो कोनी करूं, ठीक हो। कई मन में सोच्यो कि अरे बाकी के मायने कोई आदमी तो अटकी तो क्यो। क्यो जरा बादशाह ने कह देंगे, क्यो जाओ कह दो। तो बादशाह ने जार क्यो, बादशाह साहब वो आ गयो क्यो थाके। क्यो कुण है? क्यो वो सूरो देवड़ो क्यो थाके जमो जगावा। के रे वो किसी हालत में है? के हालत में चोखो है महाराज, वो केवे के म्हारे दो हाथ है, हूँ तो निवण करूँ कोनी, ओ तीसरो हाथ थारा बादशाह लगा दे, देकर कोनी 20 वार कर ल्यूं के। अरे वो अठाएड़ो जवाब करे, जो सेजा निवण तो कोनी करे। एक ही काम करो कि आपणे दरवाजो है जका ने छोटो बणा दो, तो मायने पग घाल ने आप माथो घाल ने निवण समझ ले क्यो। तो वे तरवारां जोड़ और एक छोटी सी बारी बणा दी। अब सूरा ने मायने बुलायो तो आपको सूरो तो पहली पग घालिया। हाँ, तने कह रहे, वो तो निवण तो कोनी करे क्यो। एक काम करो कि आपणे वा काल कोटड़ी है, बीके माय पटक दियो, तो बीके माय सांप और कोई राज को बे खा जाए क्यो। एर वो सांकड़ो जो म्हारे मुंडा के पगां में राळ दीजो, तो मैं निवण मान लेसूं। सूरा ने काल कोटड़ी के मायने बंद कर देवे। तो देखो काई रामदेव जी महाराज की मेहर हो जावे। अरे इज कर करिया बिछावणा। बासक डोले देखो माय, इज कर करिया रे बिछावणा। इज कर डोले देखो माय, पद्मा रे उतरे देखो आरती। बिछुड़ा दाबे देखो पाय, अरे नहीं रे निवेला सूरो देवड़ो। ये तो बादशाह दरबार, अरे नहीं रे निवेला अनड़ी देवड़ो जी। बोलो ना भगवान को लियो सा, या लियो सा। तो बादशाह है वो कह रहे बाने, कह रहे जल्दी करो कि वो इजगर के पाने पड़ गयो तो वो एकलो गिर जाए के इजगर। हाँ, सांकड़ो को ला दे। हाँ, सांकड़ो को ला दे, फेर निवण कुण करासी के संभालो तो सरी। आगे जार देखे तो इजगर तो बिछावणा करवाई लिया और वो बासक है वो बायरो घाले। कुदर चला दियो। हाँ, और वा नागणी ईज की आरती उतारे और छोटा मोटा बिछुड़िया हरियाण का हाथ का बीका पग चंपी करे, सेवा बंदगी करे। वे तो के पाछा भाज्या। के रे पाछा बेगा आया, आई बा इजगर गिटगी की कियो? कियो महाराज बिन तो कोनी गिटी, पण अब नंबर थाको लागे कि मने। के रे बात काई बताओ सरी, बतावां काई कियो? बीकी तो भाई सेवा के मायने लाग गई है। हाँ, बीकी तो सेवा पंख भी करे बे तो कियो। क्यों रे? वो कोई जादूगर है, इसको जानवरां बस में कर लिया कियो। एक काम करो कि सूली के ऊपर चढ़ा दो। सूली को ऑर्डर लगा दियो। सूरो मन में सोच्यो, वाह भगवान, अतिवार तो कोनी मरिया, पण अब मरता दिखांगे। नंबर आ गयो। कि आपणी माता के एक परवानो तो लिख भेज दिया कि तो काई एक उड़ती कावड़ी जावी, परवानो लिखर बी कांवड़े ने देवे, काई बात है। आए उड़ती है काली कांवली है बेना कांवली है। मारो संदेशो रे ले जाए। गाँव सिरोही मायने जावे जो ये बेना जावे जो ये। जो मारी माता जी ने जाए, नहीं रे जीवेला सूरो, ए मेरो जी, ए मेरो जी। अरे जी। भलो नाम भगवान रो लियो सा, ओ या लियो सा। तो केवे उड़ती काली कांवली मारो संदेशो ले जाए। जाए सिरोही में, सिरोही मायने जावजो ये बेना, दीजो मारी माताजी ने जाए। तो परवानो लिख कर बी कांवली ने दे देवे तो कांवली आपकी ली जार बी सूरा देवड़ा मेल के ऊपर ने ली जार पटक देवे। उनो सूरजी उग्यो और बा सूरा की माता आज की मेल चढ़ी बाई, कियो मारो बेटो कठे आतो दिखे तो कियो। तो आगे देखे तो वो कागज उड़तो फिरे। और मन में सोचे, ओ कागज कां को दे, उठा र आपकी पढ़े तो बीके मायने तो सूली लिखी हुई। तो माता है जकी बठूं आपकी जाती मिंदर के जार भचीड़ दी किवाड़ के। तो रामदेव जी महाराज वाज लगाई, माता करे काई है? तो माता काई के, देखो रामदेव जी महाराज। अरे हाथ जोड़ी माता के रही रे बाबा, के रही रे। नैणा बेवे आंसूड़ा री धार रे। जाई पहुंचा दे मारा लाल ने रे बाबा, लाल ने रे। सूली चढ़े दिल्ली रे वो माए। नहीं रे निवेला सूरो देवड़ा जी। हाँ भाई। भलो नाम भगवान रो लियो सा, ओ यान लियो सा। तो केवे हाथ जोड़ माता कह रही रे बाबा, नैणा बेवे आंसूड़ा की धार, जार बचा दे मारा लाल ने रे बाबा, वो सूली चढ़े दिल्ली के माय। हाँ, मारा बेटा ने जार बचा दे। रामदेव जी महाराज केवे, माता तू क्यों चिंता करे की? थारा बेटा को बाल ही बांको नहीं उबा दूं। मैं अत्ता दिन तो आंतरा हूँ सहायता करो, पण हमें खुदो खुद ही जाणो पड़ी। पड़ी। तो काई रामदेव जी महाराज को लीला घोड़ा पर असवार हो दिल्ली के मायने जावे और बादशाह रे पर्चे दिखावे, काई बातां। अरे बीरा छड़ रे लीला पर बाबो चालिया, ए तो जावे दिल्ली रे माय बीरा रे। छड़ रे लीला पर बाबो चालिया। ए तो जावे रे दिल्ली रे माय बीरा रे। चांद रे बांध ने आंधा किया। कोई बादशाह ने दीनो रे कुड़ाए बीरा रे। चांद बांध ने आंधा किया। कोई बादशाह ने दीनो रे कुड़ाए बीरा रे। नहीं रे निवेला सूरो देवड़ो। ये तो साहेब रो रे सतिया रे बीरा रे। नहीं रे निवेला अनड़ी देवड़ो रे। अरे जी। भलो नाम भगवान को लियो सा, ओ यान लियो सा। के छड़ लीला पर बाबो चालिया, गिया गढ़ दिल्ली के माय, चांद भांद ने आंधा किया। अब बादशाह के दो लड़का, एक को नाम चांद और एक को भांद। पहली जाता है बांके पर दृष्टि डाली, दो दिन ने आंधा कर दिया। चांद भांद ने आंधा किया और बादशाह ने दियो ढोल्या पर कुड़ाई। के तो बादशाह ढोल्या के ऊपर ने बैठो और बाबा की दृष्टि पड़ता ही ऊपर तो ढोलियो, नीचे बादशाह पड़ियो पड़ियो तलमलावे। बुने बा हुरमा की बाजी बाजी आई। अरे मारे खुदा रे काई गो रे, मारा खुदा के काई गो? बे बैठा जका कियो भाई, माने तो ठा कोनी कि काई गो थारो खुदा, ओ पड़ियो के ढोलिया के तले कियो। संभाल ले कियो। अब घणो बतलावे बाकी वो तो नहीं तो हाले और नहीं बोले, क्यों बेहोश हो। तो हुरमा है कि पीरा ने याद करे, के हे पीरा, थे मारी थोड़ी सहायता करो थे। तो काई देखो, मक्का ज्यूं पांचू पीर आवे और काई बात करे। अरे मक्का सु पीर बीरा आविया जी, देखो रे आविया जी। आया गढ़ दिल्ली रे वो माय। भगवान को लियो सा, ओ यान लियो सा। तो केवे पांचू पीर मक्का से आविया, आया गढ़ दिल्ली के माय। आगे ऊभो धणी रामदे रे, बठे बस पीरां को चाले नाय। अब पीर तो आर आपका ऊभा रह गया। खोटा वे ज्यूं। हाँ, खोटा वे ज्यूं। अरे हुरम केवे रे, थाने कां वास्ते बुलाया मैं? हाँ। इने बैठो करो। हाँ, इने बैठो करो के। पीर केवे, ए म्हाके बस की बात कोनी कियो। ओ म्हाके धणी ऊभो आगे ने पीरां को पीर। ईके मूंडा आगे म्हाको कोई जोर है कोनी चाले, क्यों बांकी तो करामात देखेड़ी, फिर परचो दियोड़ो हो। हाँ। तो हुरमा बादशाह ने खाते ताणे, बाकी वो तो हाले ही कोनी। वे लाला केवे के मने तो विचार लागे के वो पाई भाग्यो दिखे के। हाँ, ठीक है, यात्री है कि तो खुदावा की कमी है कि। तो भाई पीर केवे, भाई म्हाके तो कोई बस की बात कोनी। एक बात है, तू वांके पगां पड़ जा तो कांटा थारे ऊपर ने दया कर देवे तो। कर दे। हाँ, करी देवे की। तो हुरमा है जी जार आपकी बाबा के पगां के मायने पड़ जा के हे बाबा, आ मोटी गलती हुई कियो और इने बैठो करो। तो हुरमा काई केवे देखो। अरे घर घरे जमलो जगाविस्यां ओ धणी जगाविस्यां ओ। घर घर में वो अस्थान। थारा रखिया ने नूत जीमाविस्यां ओ जीमाविस्यां रे। राखांला सेवायो दी मान। नहीं रे निवेला सुरो देवड़ो जी, देवड़ो जी। अरे जी। भलो ना भगवान रो लियो सा, ओ यान लियो सा। तो केवे, अरे घर घर में जमो थारो जगावस्यां रे बाबा, घर घर के मायने अस्थान है। थारा रखिया ने नूत जिमावस्यां बाबा रे, आंको राखस्यां म्हे सुवायो मान। हे बाबा, म्हारे तो ये खुदा ने बैठो कर दे। हाँ। तो रामदेव जी महाराज तो दया कर ली। तो दृष्टि डाली, तो ढोलियो तो एके ने और बादशाह एके ने। हुरमा पकड़ बैठा करे। हाँ, बादशाह कहे, हे रे, आ तो काई नींद आई गजब की। के रे, यान की नींद तने आगे आई, कदी आज आई है? कियो पाछे देख लो सरी कियो। थारे ढोलियो तो ऊपर ने और तू नीचे पड़ियो कियो। यार अभी ई बाबा ने निवण कर ले कियो। हाँ, जरा बादशाह ने ध्यान हुयो। कियो आपां इने भगत ने सतायो, जरा वो इको धणी आयो है कियो। तो बादशाह आप कियो महाराज, म्हारूं बहुत बड़ी गलती होगी। मैं देखियो ये घणा तंदूरा बजावता फिरे, तो बां मांयलो ओ है कियो। हाँ, तो महाराज मैं गलती कर दी। और अब थारा क्यों भगत है, जका ने आ देख लियो, मैं घणा ही मान राखूं वांको। घणा ही छोरा राखूं और घणा ही जमा जगह है। और म्हां पर मेहर कर दियो। तो रामदेव जी महाराज है वो आपका माफी कर देवे और बठूं आपका बे तो रुणिजे आ जावे और बादशाह है जो गढ़ दिल्ली के मायने जमो जगाई है रामदेव जी महाराज को। और कांई बठूं रवाना होर पाछो सिरोही आ जावे, देख भाई बात। अरे बीरा, गढ़ तो दिल्ली से सूरो चालियो, ए तो आया सिरोही रे माय बीरा रे। गढ़ तो दिल्ली से सूरो चालियो। ए तो आया रे सिरोही रे माय बीरा रे। सूरा ने गावे रे सलजी सांखलो। थारा अमरापुर में रे वास बीरा रे। सूरा ने गावे वो सलजी सांखलो। थारा अमरापुर में रे वास बीरा रे। नहीं रे निवेला सूरो देवड़ो। कोई सायब रो रे सतियार बीरा रे। नहीं रे निवेला अरणी देवड़ो रे। भलो ना भगवान को लियो सा, और यां लियो सा। केवे गढ़ दिल्ली से सूरो आवियो और आयो सिरोही के माय। सूरा ने गावे सलजी सांखलो रे, जारो अमरापुर में बास। नहीं निवेला सूरो देवड़ो और कोई बादशाह के दरबार। नहीं निवे वो सूरो देवड़ो। तो इण प्रकार हूँ बादशाह ने रामदेव जी महाराज पर्चो दियो। बोलो अजमल घरे अवतार की।